भक्ति भाव से उपजे तो नहीं भक्ति के वंश। हिरणाकुश घर प्रहलाद जलमियो तो उग्रसेन घर कंस। भगत बीज पलटे नहीं, और जो जुग जाय अनंत। ऊंच नीच गर्व तरे वो रेवे संत को संत। सोनो बायो न नीपजे, और मोती फळे नहीं डाळ। रूप उधारो नहीं मिले, अरे संतों कही आ बात। जूनागढ़ में नरसिंह जी महाराज एक भक्त होया, नरसिंह जी रे गुरु हा पीपो जी महाराज। गागरोन गढ़ रो राज करता, पर राजपूत रे घर रो शरीर, किसी चौहान कुल में पीपो जी महाराज रो जन्म। एक दिन पीपो जी रे रावळे रे धके रामानंद जी महाराज री सत्संग हुई। और रामानंद जी महाराज री इण प्रकार री सत्संग, वे तो राजा हा, हूता बड़े आपरे शौक हूँ। शब्द री लागी रे सो जाणे, मूर्ख कांई जाणे भाई। वे हूता तो घर में, और घर में हूता हूता जिण टेम वे रामानंद जी रा अमृत रूपी वे शब्द सुणिया, और वे हंसों ने मोती लागे ज्यों वे शब्द हखरा लागा जको माडे ही बिछौणो छूट गो। और आया आन हामी, क्योंकि भंवर जी कह ज्यों प्रकाश होगो, प्रकाश होयो उण शब्दां रे माध्यम हूँ और जान हामी बैठ गा। सत्संग श्रवण करी, सुबह सत्संग हुणी ज्यों बापजी तो रवाने, वांरा हाथ हाथ खुद ही रवाने। पीपो जी रे 12 राणियां। जिणमूं कहवे कि एक राणी सीता मैया नांव री, वे कहवे कि पीपो जी रे हाथे रवाने होगी। दूजोड़ी तो कोई हाथे हाली कोनी, पण वे कहे कि नहीं प्राणनाथ, मैं थारे हाथे हालूं। अरे मैं तो भक्ति करने वास्ते फकड़ बण गो, आपरे भतीजे ने राज देने रवाने वे गया। माळा फेरी, फेरते फेरते जूनागढ़ नरसिंह जी महाराज रे कनी एक दिन संपर्क में आया। नरसिंह जी जन्म जन्मांतर सात जन्मों रा भक्त, और हमकी बार नरसिंह जी माया में अलूझ गा। एक दिन पीपो जी महाराज आया और विचार करियो, नरसिंह डूब जाई, क्योंकि हमके ऊंधो जा रियो है। उण टेम में पीपो जी महाराज आपरे शिष्य ने बुलायो और के नरसिंह, काले मारो स्वर्गवास हो जाई, आ सुई तू ले आईजे। नरसिंह जी के भेज दूं सा, नी मैं ले आऊं। अब घरे आया ने मन ही मन विचार करियो कि भाई सुई ले जावांला कीकर, गुरु महाराज रे हाथे मेलांला कीकर, और शरीर तो महाराज रो अठे रह जाई, शरीर में घालूं तो बळ जळ राख हो जाई। रात भर विचार कर सुबह बेगो गियो, जान के बाबजी आपरो काम माऊं वे ही कोई। के कांई? कि आ सुई तो माऊं नी हाले, अने नहीं मैं आपरे हाथे मेल सकूं। इती बात कही उण टेम में के तो रे कालिया, तू आ 14 करोड़ री माया लियो बैठो, आ हाथे ले जाई पछे भगवान हूँ इतो कांई विमुख होन बैठो। उण दिन नरसिंह ने ज्ञान होयो, औंधा, खोड़ा, पोंगळा, लूला, लंगड़ा ने वा माया लुटाणी हरू कर दी। अब लुटावता लुटावता खास कंगालपति बण गा। घरे बुआ और फूफा दोनों आन बैठ गा, डेरो डालियोड़ा। उण टेम में शंकर भगवान री भक्ति शुरू करी। नरसिंह जी महाराज और भक्त लिखे, अजी मैं शिविया शिव ने अरे मैं या शिव ने अरे धाऊं जी, गणपति री अनीजा पाऊं। मैं या शिव ने अरे धाऊं जी, गणपत री अनीजा पाऊं। आ धतूरो लाऊं जी, शिव जी री भेंट चढ़ाऊं। अगड़ बंब मुख से गाऊं जी, हरि जलधारा बरसाऊं। एक दिन प्रसन्न भये शिव राजा, मांग नरसी सारू काजा। मुझे और कछु ना चाहिए जी, श्री राधे कृष्ण मिलाइए। अरे धिन धिन बुद्धि तुम्हारी नरसी, वर मांगो अति भारी। धिन धिन बुद्धि तुम्हारी नरसी, वर मांगो अति भारी। अरे ऐसी बुद्धि औरां कोनी आवे, हरि भगतां रे मन भावे। बोल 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 भगवान की। मैं शिविया शिव ने धाऊं, गणपत री आज्ञा पाऊं। अरे मैं आक धतूरो लाऊं, शंकर रे भेंट चढ़ाऊं। मैं अगड़ बम मुख से गाऊं, हरि जलधारा बरसाऊं। महादेव जी ने राजी करने वास्ते घणी कीं वस्तु री जरूरत नी है। सावन रो महीनो है, सोमवार रो दिन वे, एक बढ़िया पीतल रो कलशियो भर और शिवलिंग में जान जल चढ़ा दियो है तो डोकरो खुश हो जाए। हाँ, उण टेम रे में केवे कि शंकर भगवान 12 वर तक नरसी माला फेरी, अर डोकरो राजी वियो कि मांग नरसी कांई चाहिए। हे प्रभु, मने और कीं नी चाहिए, धन माल खजानो घणो ही हो, सब त्याग कर दियो। अरे प्रभु, मुझे और कछु ना चाहिए, श्री राधे कृष्ण मिलाइए, मने केवल और केवल राधे कृष्ण भगवान रा दर्शन चाहिए, और कीं चाहिए कोनी। जिण टेम में केवे भगवान के, धिन धिन हो बुद्धि तुम्हारी नरसी, वर मांग्यो अति भारी, ऐसी बुद्धि औरां को नहीं आवे तो हरि भगतां रे मन भावे। हे नरसी, लोगों कनूं अगर भगवान कह दे कि मने ओ सहीजे, बोल ज्यूं मांगणो ज्यूं मांग ले, तो लोग केवे कि कोई तो महल मांगे, कई माळिया मांगे, कई पैसा मांगे, पर थे केवल और केवल राधे कृष्ण भगवान रा दर्शन मांग्या। इण वास्ते मैं कहूं कि धिन धिन हो बुद्धि तुम्हारी नरसी, वर मांग्यो अति भारी, ऐसी बुद्धि औरां को नहीं आवे और हरि भगतां के मन, आ तो कोई हरि भगतां रे मन में भावे। जद नरसी जी महाराज रे केवे, दोहितरां रो ब्याव, नैनी बाई लड़की नरसी बाई नगर अंजार परणायोड़ी और अठीने दोहितरां रो ब्याव आवे। अब ब्याव आवे उण टेम रे में नैनी बाई आपरे ससुरो जी ने सबां ने केवे कि भाई म्हारे पिताजी रे हमसार मेलणी कोई जरूरत नी है, क्योंकि म्हारे पिताजी को कीं मायरो लावण वास्ते है ही कोनी, वे तो फकीर बणियोड़ा है। और वे म्हारे कांई लावेला, एक चूंदड़ी लावणी हमारी आसंग नी है, इण वास्ते म्हारे पिताजी री पत्रिका मेलणी जरूरत ही नी है। तो कई हगा बेटा के अगर याद ही नी करोला तो पछे भूंडो लागी। जिण टाइम में कई कहो कि याद कर दिया तो वे पछे 7:30 बजे वा जमात पूरी आई ने पछे थोरे घरे लावे कीं नी, खा जाई आधो घर। वे 15 दिन पहली आन बै जाई बेटा, है के फाफड़मल है। जद कहवे के बुलावो तो एड़ो एड़ो आइटम लिखो, एक पत्रिका लिखो, उणमें एड़ी एड़ी भारी सीधो लिख दो, नहीं तो लाइजे नहीं, उण आवणो पड़े। उण टेम में नैनी बाई री सासू मायरे रो सामान लिखावे और नैनी बाई रो एक देवर हो जिको नारणो नाम रो, एक आंख थोड़ी गड़बड़ी हुयोड़ी, वो बैठो बैठो लिखे। उण टेम में कहवे, अजी बार बोलो जी एक मंगलवार जी, वार बोलो जी एक मंगलवार, ओ नगरी अंजार माई रसी होय ब्याव, ए नगरी अंजार माई रसी होय ब्याव। भाई बंद सब भेळा होई बेटा रणुदान जी, भाई बंद सब भेळा होई। अरे बेटा रणुदान, अरे दांत कलमियां कागद ने ले लिखवा लागो नारायण। 25.25 मण लिखो सुपारी, 25.25 मण रोळी जी, 25.25 मण लिखो सुपारी, 25.25 मण रोळी, अरे 25.25 मण लिखो कलो और मेवा री बोरी। अरे 600 थान लिखो मुंदरी, करोड़िया रोकड़ी, 600 थान लिखो करोड़िया रोकड़ी। अरे होने रा दो फाटा लिख दो, यूं करी बोली डोकरी रे, यूं कर बोली। अरे भगत वसन सारे सब काम जी, भगत वसन प्रभु, ए सारे सब काम। ओ नैनी बाई रे माई रानी, सांवरे ने लाज म्हारे गणनाई में लाज। बोल भक्त और भगवान की। के वार भलो एक मंगलवार नगर अंजार में रसियो ब्याव। भाई बंधु सब भेळा होई बैठा रणो राण। द्वात कलम कागदिया ले उठे लिखवा लागो नारायण। वो नारायण लिखे और सासू जी लिखावे। के बोलो माता जी कांई लिखूं? उण टेम में केवे के 25.25 मण लिखो सुपारी अने 25.25 मण रोळी। 25.25 मण होपारी लिख दो, 25.25 मण रोळी, 25.25 मण लिखो कलेवो और एक मेवा री बोरी। सूखा मेवा रो नाम लियो, कई बैठा रे मेवा, अने बे के आंधियां रे कट मेवा पड़िया। बे तो खुद ही उबायो खावे, मेवा पड़को अपने में खावे। बल्कि अपोरे तो नी बुलावण जणे ऐसी जो लिखाई। जिते बूढ़की ब्याण केवे के वा नैनी बाई री दादी हऊ। वा के भाई मायरो लिखीजे, मैं लार रह जाऊं, भुरती हूं, म्हारी कीं न कीं वस्तु तो लिखो। के 600 थान लिखो मैं मूंदी करोड़ रुपया रोकड़ी। होने रा दो भाटा लिख दो, क्यों म्हारे पग धोवण वास्ते दो होने रा भाटा लिख दीजो। यूं कर बोली डोकरी, और डोकरी कह्यो उण टेम रे में के भाटा हावळ मोटा मोटा लाई दो। अब नारायण लिखियो और लिखते लिखते रे में पाड़ोसण एक प्रेमली नाम री पाड़ोसण रहती, बा कहे मायरो लिखीजे, मूं लार रह जाऊं। वा दौड़ी उड़ी आई के अपे कीं न कीं फुर्ती हूं जाओ परा। जिते आवे और कांई केवे, अरे नारी बैठ पुत्र रे पास पातरी पाती लिखवावे। नारी बैठ पुत्र रे पास पातरी पाती लिखवावे। थान लीको मैं मुंडी। 1000 थान रेशमी कानी और लीको दो कंत सुगंधी। अरे सबके मन भावे नारी, बैन पुत्र रे पास भांत री, पाती लिखवावे रे भांत री, पाती लिखवावे नारी। काणी नार केवे सुण ले प्यारा, 25.25 मण लीको काजर कारा। इते बिना नहीं होत गुजारा। अरे नैणा रो तेज हट जावे नारी, बैन पुत्र रे पास। ए पाती लिखवावे नारी, बैन पुत्र रे पास। अरे नारी बैन पुत्र रे पास भांत री, पाती लिखवावे नारी। बोल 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 भगवान की। नारी बैस पुत्र के पास भांत री पांती लिखवावे। भांत नांव मायरे रो न मायरे री आ पत्रिका लिखी शुरू हुई है। के सहस्र थान लीको मैं मूंदी। अरे करोड़, हाँ, 1000 थान रेशमी और कानी, और लीको दो अंत सुगंधी। कई भंवर जी शौकीन घणा बैठा, बे कैसा सेंट लिख दीजो। हाँ, और लीको दो अंत सुगंधी। अरे सबके मन भावे नारी, बैठ पुत्र रे पास भांत री पांती लिखवावे। फिर केवे काणी नार के सुण ले प्यारा, 25.25 मण लिख दो काजळ काळा। एक कोणकी आई जको आन के प्रेम री, के 25.25 मण काजळ लिख दो, के एक आंख में काढने रांड डूब ने मरी कहूं करी, 25.25 मण काजळ ने कहूं करे? हैं? पण बेती लपको ले लियो। केवे है काणी नार के सुण ले प्यारा, 25.25 मण लीको काजळ काळा, नहीं तो नैणों री जोत हट जावे। कठे री उठाई कोनी के मारे तो आंख रो मामलो गड़बड़ हो जावे। अरे नैणा री जोत हट जावे, नारी बैठ पुत्र रे पास भांत री पांती लिखवावे। तो आ भांत री पूरी पूरी पत्रिका लिखी जन तैयार वेगी। उण टेम रे में केवे, एक बूढ़ा ब्राह्मण देवता ने बुलाया और के बाबजी, आपने जूनागढ़ जाणो पड़ी। बाबजी के मारे जजमोण गरज कोनी। के क्यों? के बीच मरगो तो हाल अंबार कोण लाई, पहला टाइम में साधन कीं हो कोनी, पालो जाणो पड़तो। के बाबजी तो गोंडी छोड़ दो, अपोर घर छोड़ दो, मैं दूजां ने नी कहूं, पछे थे नी जो थारो दायो लागे जी तो थारो ही कायदो है। महाराज देव की बेटी रे करी हाची। अगर नी जाऊं तो टाबरां रे आपे तो मर जाऊं, पण कहूं टाबरियां गिरे हो जाई। अने जजमान दिया बढ़ जाई। यूं करो कोनी, क्यों लारे आवे। खर्ची ले परा न तू रवाने जाओ। गों रा रूंगड़ा दीजे बेवान पर जान हो जाओ। मायरा भरी जन जाओ, कंप्लीट होई, आपे कह दो नरसी आयो कोनी, मैं कहूं करो पत्रिका दीदी। अबे बूढ़िया महाराज कई तो पत्रिका हाथ में लिए और कई ब्राह्मण देवता उठूं रवाने वे। घर रो जोशी को कलियो, घर को जोशी को कलियो, अरे सिर रिंगलियो बुला। ए जी पहले दीनी पत्रिका, जोशी ये कागज ले जाय। पहले दीनी पत्रिका, जोशी ओ कागज ले जाय, जोशी ओ कागज ले जाय। अरे डोसो जी बिरामण भाया आया तो खरी है। अरे खांडे ऊपर खड़ियो हाथ रंग री छड़ी है। ए घर रो ब्राह्मण दियो से बुलाई। कुंकू पत्री लेन जोशी जूनागढ़ जाई। ए घर रो बिरामण जोशी आए बुलाय जी। हाँ, कुंकू पत्री लेन जोशी जूनागढ़ जाय जी। ओ ठंडी देखी सांवरी ने, वो तो खूंटी ताण, आकाशों आया श्री ठाकुर तणा विमाण। उड़ले बिरामण ऊपर करियो उपकार है। अरे पल में पहुंचायो जूनागढ़ रे माय है। भगत वत्सल प्रभु सारे संस्कार। नैनी बाई रे आई रानी सांवरिये ने लाल जय नारायण हरि, जय नारायण हरि। बोल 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 भगवान की। डोसो। गुजरात में बूढ़े आदमी ने डोसो कहे, पंजाब में के डेणियो, अपों रे राजस्थान में के डोकरो। डोसो जी बिरामण भाया आया तो खरी, अरे खांदे ऊपर खड़ियो हाथ रंग री छड़ी। घर रो ब्राह्मण लियो से बुलाए, अरे कुंकू पत्री लेन जोशी जी जूनागढ़ जाए। अब कहवे, खर्ची तो ले ब्राह्मण विदा तो भया, अरे पहले दिन बैठ कर बाजारों रिया। एक दिन तो बाजार में काट दियो महाराज, कठी सा री होटल देखी, उठे सा पीन आराम आप टाइम पास कर दियो। हाँ, दूजे दिन चालिया जोशी कर कर मन में जोश। अरे बागों तो ही पहुंचे हम किने देवे। मील एक अळगो गांव बाग पड़तो, उण बगीचे में जान होगा, आज दूजो दिन पार उठे कर दियो। तीजे दिन जोशी जी घणो ज करियो रोष। अरे 3 दिनों हालिया पूरा 2.5 कोस रो पेंडो करियो। 5 मील रो पेंडो कर बापजी जान होगा। ठंडी देखी सांवरी, हूता खूंटी ताण। आकाशों आया श्री ठाकुर तणा विमाण। भगवान कह रे, ओ तो देवाळियो अठे हूगो। मारे नरसी ने कहूं ठा पड़ी, मारे पत्रिका हगों मेली अड़ी। जणा आपरे दूतां ने कहे, भाई यूं करो, ओ ब्राह्मण जागणो नी चाहिए। ज्यूं हूता ज्यूं ज्यूं ले जाओ और जूनागढ़ उतार दो। बूढ़ले ब्राह्मण ऊपर कियो उपकार, अरे छिन में पहुंचा दियो जूनागढ़ रे द्वार। 2.5 घड़ों महाराज जागा अन विचार करियो रे भाईड़ा, ओ मामलो यूं की करियो बेटो, 2.5 कोस आयो 2 दिनों, पाछो गांव में लान कुण होण दियो मने? ए गांव रा मामला है, गड़बड़ की कर दी? के जिते महाराज कनूरा फेरता फेरता थामों पूछ्यो के सा, ओ गांव कियो है? के ओ जूनागढ़ है। महाराज के दिन तीन या बैठे ने हमी को आवे न कोई। यो ठाकुर थोड़ लगणो आयोड़ो जो उतार देतो। पर भगवान कृपा करी और जूनागढ़ पहुंच गया। उठे नरसी जी रे बारणे रे वास्ते फिरे और पूछे कि भाई, मने कोई नरसी मेहता रो घर बताओ। नरसी मेहतो कठे रेवे? अने कई हंसिया के घणा ही बैठा, पण महाराज जी भळे आया जोवता जोवता, घर नरसी रे ही होवे भाई। अठे जूनागढ़ में नरसी ने कुण नी ओळखे? तो केवे, एक कोई महाराज रे, कोई तो खड़ियो खोवे ने महाराज रे कोई लारूं अंगोछियो खोंचे। अने कह रे, भाई मने नरसी रो मेड़ी बताओ, नरसी भगत कठे रेवे? जद एक आदमी आय और केवे, आमी सामी ओरड़ी ने डोडी पटसाळ, आमी सामी ओरड़ी ने डोडी पटसाळ। अरे खेल तो जबू के मेहता नरसी रे दरबार। आमी सामी ओरड़ी ने डोडी पटसाळ हो। खेल तो जबू के मेहता नरसी रे दरबार। भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी भगत। अरे नैनी बाई रे मायड़ा री सांवरिये ने लाज मारे। अरे नैनी बाई रे मायड़ा री सांवरिये ने लाज, जय जय नारायण हरि। हाँ, जय जय नारायण हरि, राधे गोविंद हरि। बोल, बोल, बोल भगवान की। एक भोळो आदमी जान के, बाबजी, हूँ बताऊं थाने नरसी जी रो घर? के बिल्कुल। के आमी सामी ओरड़ी डोडा है पटसाळ। अरे राम नाम रा बाबजी उठे उडे रणुकार। 7.5 बीसी आंधिया बैठा बाबजी, झणकार पड़े थे, पाड़ू कोनो मोंगलियों घाल जाओ तो बिगर रेडियो वाळी आवाज रा झपी उठे। 3-3 किलोमीटर तक टपका बोले हमारे आवाज रा। हैंग रे गळे में जर्मन री पत्तियों लागोड़ी बेटा, एक हाथे तंदूरा लेन हरू होगा तो टमाटा उठा देखे। जको बापजी उठे थाने बतावणो काम कोनी। अब आ गळी बताई ने केवे, रवाने होगा बापजी पहुंचा, नरसी जी री मेड़ी थोड़ी ऊंची पड़ती। एक, दो, पांच एक पांगोटिया चढ़िया जिते केवे बापजी रे कोई दूजोड़ी धोतड़ी रे माथे हगियों पग आयो जको अळूजन पड़गा हेठा। के बेटो धमको बाजियो, मैं बेटा नैनदास केवे मारा प्रेमदास भाया, अरे बारे खड़का बाजे कोई नेता देवण आया। बो के नेता देवण नी आया, कोई कढ़ाई लेन आयो, कढ़ाई पड़गी हीरे आळी। वो तीजोड़ा बोलिया केवे कढ़ाई रो धमको गोळ व्यो, लंबो घणो पड़ियो, माल मसालो की दूजो ही हालो पतो करो। आन देखे बापजी खुणा न गोडा न हैंग झुलगा। जोशी जी केवे मने, हाँ, जोशी जी के थोरी कुंकू पत्री लो, मैं 3 दिनों मरतो आयो, मने रसोई तो। ब्राह्मण देवता के मूं 3 दिन भूखो आयो हूँ, अने हमें कम कम भोजन तो कराओ जजमानो। नरसी जी के लेवण ने देवण ने जोशी राम जी रो नाम। हाँ, लेवण ने देवण ने जोशी राम जी रो नाम। तुलसा री माळा ने सेवा में साळग। भगत वसल सारे प्रभु काम। अरे इन भगतां रे मायरे रो तो नैनी बाई रे मायरे रो सांवरिये ने लाज। भगतां रे और नैनी बाई रो मायरो नरसी जी महाराज री विनती भगवान सुणी और कोई सुणने वाळो है नी। महाराज जी के मैं तो जाणी उठे गिनाई तो हम जाऊं। अन हगम गयो पछे उठे हींग बाड़ी हकरी देई। अन अठे तो बेटा, ए तो हैंग ही भूखिया बैठा है। ए तो हैंग कौंटा हवा पड़ियोड़ा। अरे अपारे तो भूख कोई दोस्ती है कोनी। जन बापजी देख्यो हम करणो काई रियो। अब नरसी जी महाराज रे हाथ रे में वा पत्रिका दी। अरे पत्रिका देखतां ही नरसी जी महाराज के रे, वाह रे प्रभु, एक दिन वो हो लोग मने खमा खमा करता, और आज म्हारा हगा, म्हारा गिनायत किण प्रकार या पत्रिका भेजी है? तो जा और के आ पत्रिका म्हारे नी आई है, आ पत्रिका आई है भगवान थोरे। पत्रिका रख दी कृष्ण भगवान की मूर्ति रे आगे और खुद ज्यूं सावण भादवे री बिरखा उमड़ और बरसात बरे, उण प्रकार हूं झीणा झीणा नरसी जी रे आंख्यां में आंसू पड़े और भगवान ने कहवे, हे प्रभु, अरे सगां रा कागद आया म्हारा कृष्ण मुरार, सगां रा कागद आया म्हारा नंद जी रा लाल। हे आया म्हारा दीन दयाल, आया म्हारा कृष्ण मुरारी, सगां रा कागद आया म्हारा दीन दयाल। हे गयां रा कागद आया म्हारा नंद जी रा लाल। ए नरसी मैं थाने प्रभु कोई नहीं जाणे रे। अरे थाने जाणे जुग संसार, थाने जाणे जुग संसारी, सगां रा कागद आया रे म्हारा दीन दयाल। हे सगां रा कागद आया म्हारा दीन दयाल। बोल मीरा के श्याम की, बोलो नरसी के गोपाल की। अरे सगां रा आया कागद म्हारा दीन दयाल। हे महाराज, ए कागद आयोड़ा में आप बांच लो, अनो मायरो लिख्योड़ो जको थे भर दीजो। नरसी मैं थाने प्रभु कोई नहीं जाणे, अगर नरसी ने जाणता तो हमें जाणे बापजी। निर्धन को धन राम, हे बापजी म्हारा धन तो आप हो। नरसी मैं थाने प्रभु कोई नहीं जाणे, थाने जाणे जुग संसार। अरे सगां रा कागद आया म्हारा दीन दयाल। इती बात कहवे तो भगवान ने कहवे कि हे प्रभु, म्हारा औंधिया हातां दिन रा भूखा बैठा बापड़ा, अने टुकड़ो जीमणो ही फोड़ो पड़े ने थारी भक्ति में इती प्रीत थाऊं करां अने इतो दुख, तो मने लागे कि मैं प्रीत थाऊं करन गलती करी। जो मैं ऐसा जाणती, मीराबाई जी कहे तो, प्रीत किया दुख होय, नगर ढिंढोरो पीटती, प्रीत न करती कोय। हे भगवान, थारी प्रीत में बहुत ज्यादा दुख है, इण वास्ते थाऊं निवेदन करूं, ए औंधिया भूखा बैठा। खैर, म्हारे औंधिया रो हबा पड़ियोड़ो, पण ए ब्राह्मण देवता थारो कांई बिगाड़ियो? अने म्हारे कन थोंटा जीमाऊ ने कीं नी, ए के मैं 3 दिन रो भूखो हूं, तो हम आपने भोजन कराणो पड़ी। उण टेम में केवे भगवान लाडुआं री बरसात कर दी। और वे लाडू बरसात हुई जको औंधियों रे तो धके झिलिया जियों जीमिया। अने महाराज दिखतो जको एक 15 किलो रो खड़ियो खूंद खूंद भर दियो। अपे अठे 3-4 दिन रहो जी हेठा बेगा उठो करो कलेवो, अन अपर कीं दूजी जरूरत रहे कोनी। अब बापजी आपरे खड़ियो हीरोती रख दियो, भाया जी ता जीमिया लाल रो खड़ियो और गोंठ लगान हूगा। दुबकी दा हवार 4 बजे उठियो के बापजी रो हीरोती ऊंचो कलो दिखे। जान खोचियो खड़ियो नीचो, लाडुआं रो प्लेटफार्म बिल्कुल साफ कर दियो। बापजी हवार बेगा उठिया, कुलो दातण करन हमें नाश्तो करने वास्ते खड़िया में हाथ घाले तो सोले री बो में गयो बिल्कुल खाली। के भाई म्हारे लाडू कुण खाया? एक जणो के मलूकदा खावतो, दूजोड़ो के दुबकीदा, तीजोड़ो के मोहनदा, मोहनदा, यूं करन मामलो धके 7.5 बीजी बैठा किनो किनो नाम बतावे। बापजी के रे रुला दिया, हमें कांई करणो है। अब नरसी जी रे वा आगे रियोड़ी रोटी बणावे जिकी वा बाई बड़ी दुखी वियोड़ी। ए आंधिया जावे जिण टेम आन के लो मोने जिमा दो, मोने पूर दो। बा तपियोड़ी नरसी जी कदी बारे गियोड़ा, वा कन के लो थोड़ा नेड़ा आवो रा, थोने हावळ पूरूं। बो कने आन बैठो जको घुमान डोयले रो भचीड़ दियो जको माथो फोड़ दियो। ओ उर्राटा करन जान बैठो एक कुणे रे में भींत कुचरे। के जिते मलूकदा के ये दुबकीदा, तू एकलो एकलो जीम कहूं मोदीजे। वो हामी आड़ंग में छिड़ियोड़ी पलट खाऊं ने देख, जो हामी देख के जा परो थू जीमिया तैयार बैठी है, म्हारे तो ढीमड़ो यूं नी कहे। पर मन ही मन होचियो। वो के लो मोने पूर दो, के थोड़ा नेड़ा आवो रा, बे कीं अळगा पड़ता, थोरे कीं हावळ पूरूं। बिने दियो झपीड़ भीड़े मती रे दे, ढेपो काढ दियो माथे रे में हूं हजियो। अब केवे रे करणो कांई रियो। अब वो डाडे, अब जिते नरसी रे आणो हुयो कि नरसी, थारे मायरे मैं नी हालूं। के क्यों? के क्यों को, थारे भाई आ रोटियां बणावण वाली तो कूट कूट मन बगना कर दिया। कई तो जयपुर में मुंडो करियो बैठा ने कई दिल्ली में, वहां बिनो कहूं काम रुकियो बेटा, 5 रुपया ही कटी, तिलक ही हाव हुनो कराई, गोपीचंद ने फ्री में लगाणो पड़ी, 2 रुपयो ही घाले कोन थाली में। पर नरसी जी के यूं है, आज आपे मायरे री तैयारी करो, धके हगाओं रे पांच पांच पकवान बणियोड़ा, थे अठे हैंग सब्जी रोटियां जीमन पेट भर देवो। और जीमण जीमण वास्ते भूखो रहणो पड़ी आपने। के वा जण मैं मोरे नाराज कहण वास्ते होए तो घर रा है जण कूटे माने भाई, यहीं कुण कूटे? आ तो हाथ ही राजी वेगा। अब कहवे नरसी जी के संतों थे यूं एक थोरे पाड़े वस्तु कांई कांई है। आंधिया के आपों रे कन लंगोटो घणी है, एक के म्हारे कन टोपियां ना पड़ी है हंचियोड़ी। जिते एक जणो के थूंबा रा धपीड़ उठा दो, कहता हो तो 7.5 बीसी है, अने भळकी पड़िया हुई कमरा में ड्यूटी। जिकी संतों कन वस्तु है, वे ज कह सके। तन नरसी जी के है तो सीधा रहूं दो, अपों पाछा आओ जिते ले जावण वास्ते गाड़ी बळद भी तो सहीजे। अरे भाया रे जान नरसी जी कांई तो कहवे, अरे नरसी जी तो फिरे भाई भाया रे दरबार रे। ए नरसी जी तो फिरे भाया भाया रे दरबार रे। अरे मायरे चलने भाया हो जावो तैयार रे। ए मायरे चलने भाया हो जावो तैयार रे। मारे तो नरसी घर में घणो ज कहिए काम रे। अरे आंधिया ने ले जा थारे भजसी सीताराम रे। अरे भगत वत्सल प्रभु सारे सब काम रे। नैनी बाई रे मायरा री सांवरिया ने लाज रे। मारे गोविंदा ने लाज, मारे कन्हैया ने लाज, मारे सांवरिया ने लाज रे। बोल बोल भगवान की। नरसी जी फिरे भाया रे दरबार, अरे मायरे चालण ने भाया हो जाओ तैयार। बिण टेम भाई कहवे कि मारे तो नरसी घर में घणो ज कहीजे काम, अरे थारे आंधिया ने ले जाओ तो भजेला सीताराम। मोरे उठे मोर बिनो काम अड़ियो है। बाने ठा इन भूखे रे हाथे जाओ, तो ए तो 1 रुपयो ही घाले कोनी, गिनाए तौर में भूंडो अपरो राख दे। इन वास्ते इन कड़के रे हाथ नी जा। बेटा कीं न कीं बहानो बणान फिरी बेगा। नरसी जी कहे, चलो भाई, थारी ईश्वर मर्जी ज्यों कहवे ज्यों सही, पर मने जाणो पड़ी, क्योंकि मने की तो अपना ही तू कागज मेलियो है, गिने तो मने जाणो पड़ी। हाँ, नरसी जी अब कहे, भाई यूं है, थे नी हालो तो कईं है, गांव में जाऊं, कोई बळदिया गाड़ियां तो लाऊं, म्हारे आंधियां ने लेन जाऊं पक्को। अरे सारी रे बस्ती रा भायां ओई जसलोक। सारी बस्ती रा भायां ओई जसलोक। अरे मायरे हालो तो कोई ले लिया तो दो। बैलिया होता तो नरसी लेता खरीद, ना कंवरी गाडली नी पड़ी। अरे नरसी तो बैलिया सामी पावंडा भरे। अरे बैठा बैठा बैलिया वे कलेवा करे। उठो म्हारा बैलिया, उठो म्हारा बैलिया, थे भजलो सीताराम, नैनी बाई रे मायरा रो सार दीदो काम। नैनी बाई रे मायरे रो कारज सरो रे। 2 साल 10 दिन पछे ही मरो रे। भगत वत्सल प्रभु, हे भगत वत्सल प्रभु, सारे सब काम। नैनी बाई रे मायरा री सांवरिये ने लाज म्हारे गोविंदा ने लाज म्हारे गणनाथ ने लाज। बोलो सियावर रामचंद्र भगवान की, बालाजी महाराज की। अब कहवे, हाँ, नरसी जी रा भाई नटिया तो वे गांव रो कने जावे। सारी रे बस्ती रा भाई ओई जसलोक, ओ बहुत जस रो काम है। कोई बेस दो, कोई कपड़ा दो, तो ज्यूं थारे मर्जी है, ज्यूं के थारी भी बेटी है वा। पर नरसी जी रे कुण देवे ने कुण करे? नरसी जी कहे तो कोई बळद तो दो बेटा बापो। उण टेम में कहवे नरसी, बळदिया होता तो नरसी देता तो खरी। अरे वारी पुठिया, हाँ, नाथों वारी काडली ने सायली पड़ी है, ढोले बैठोड़ा बैठा बाड़े में। नरसी जी तो बैलिया सामी पावंडा भरे, अरे बैठा बैठा बैलिया वे कलेवा करे। के तो बागोल कमी आबली कोनी, नरसी ने आवता देखिया न कालियो के धोलिया चमको। के क्यों? के नरसी आवे। के तो कहूं करो? अरे भगवान रे भगत है, उठे के मायरे भगवान खुद मायरो भरने आई, अपरो मोक्ष हो जाई रे बेटा बाप, थोड़ो शरीर में पावर एनर्जी बणा, थोड़ा बागोल करन ऊभा हो जी की बात करो। नरसी जान हाथ फेरियो, हाथ फेरन कहवे कि बळदा रे मुंडे में हाथ घालियो बेटा, हाव खेली भेजियो, मुंडो खाली पड़ियो, दांत न कोई डाढ न कोई दांत। जण के उठो म्हारा बैलिया थे भजलो सीताराम, अने नैनी बाई रे मायरे रो कारज सार दो नी काम, नैनी बाई रे मायरे रो कारज सरो, अन 2, 4, 10 दिन थे पछे ही मरो। पाछा न भली हटके मर जाइयो, म्हारे गाड़ी कोई मामलो जम नी रियो, जण थे तैयार हो। अब बळदिया ने पकड़िया है, मोरिया पकड़ियोड़ा लेन आवे, गांव में के टूटी फूटी कोई गाड़ी हुआ, गाड़ी सेटअप करी है, और नरसी जी उण गाड़ी रे माथे आपरे माल जी को भरणो करियो है। तो माल कईं भरियो है, देखो सा। अरे एक तो रे बांधी नरसी कपड़ा हंदी कोट जी, एक तो रे बांधी नरसी कपड़ा हंदी कोट। अरे ठावा ठावा रे टोपिया ने बांधा रे लंगोट रे। अरे एक तो रे बांधी नरसी कपड़ा हंदी कोट। अरे ठावा ठावा रे टोपिया ने बांधा रे लंगोट। कमी कांई, मोटो तूंबो ले जाऊं ब्याण जी तांई। हे भगत वत्सल प्रभु, सारे सब काज जी, भगत वत्सल प्रभु, सारे सब काज। नैनी बाई रे मायरा री सांवरिया ने लाज, म्हारे गोविंदा ने लाज, म्हारे गणनानी ने लाज। बोलो भगवान की। यार, हमारी छड़े। एक तो बांधी नरसी कपड़ा हंदी पोट, ठावा ठावा रे टोपियों ने बारियों बाकियों ने पहरा दूं लंगोट। नरसी जी के जमात बता ना और बीजो तो हम कऊं करो? के म्हारे सगों रे घर में कमी है कांई, मोटोड़ो तूंबो ले जाऊं म्हारे ब्याण जी तांई। बूढ़िया ब्याण जी रे के टूंटी लगान राख उण तूंबे रे नीचे। बढ़िया पाणी पी, बीसी केस हूं लायोड़ो मोंडणा मंडियोड़ा ठंडो पाणी पी डोकर राजी घणाई होई। अब तूंबा भरिया माथे ने, लंगोटों ने, टोपियों ने, आंधिया के गाड़ी रा कड़ा झेल दो ने पे लार लार को जिकी बात करो ने, छड़े तो कौन माथे? क्यों गाड़ी रे बेटा वे हाडा हाथ बीसी लारे जूत्योड़ा वे। हम स्थिति केड़ी हुई, उठूं वे लेन रवाने वे और केड़ी दशा हुई साहब, देखो। देखो रे नरसीलो मेहतो मायरो ले जावे रे। देखो रे नरसीलो मेहतो मायरो ले जावे रे। ए भाई बंद नरसी रा बोले एक संभो आवे। अरे एक टको खर्च को नाई, गजबी गोता खावे खावे। एक टको खर्च को नाई, गजबी गोता खावे। अरे गाडोली रो पेड़ो पड़ जा, जमाड़ो खुल जावे। एक ने उठावे बेलियो, दूजोड़ो पड़ जावे हो। अरे बेलिया ने उठावे तेरे गाडो उलड़ जावे। गाडोलो उलड़ जावे, अरे गाडो रे उलड़ जावे, जितरे तूंबा बिखर जावे, जावे। ए तूंबड़ा री लागे माथे में मोडिया कुरलावे। भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी। अरे नैनी बाई मायरा री सांवरिये ने लाज, म्हारे गोविंदा ने लाज, म्हारे गणनामी ने लाज। देखो नरसीलो मेहतो मायरो ले जावे। भाई बंधु नरसी रा बोले बेटा, अटालियों में नैनी नी बारियों गळा काढे। के देखो बेटो, आंधियों री जमात लेन जावे नी, शर्म कटी मरी है। एक टको खर्चण को नाई, गजबी गोता खावे। अरे गाडोली रो पेड़ो पड़ जावे, उठे जमाड़ो खुल जावे। टायरियो फिट करे बेटो, जमाड़ो खुल पड़ जा, जमाड़ो हावळ करे, बळदिया हेठा बह जा। जमाड़ो खुल जावे, एक ने उठावे बैलियो, दूजोड़ो गिर जावे। अरे बैलियो ने उठावे जिते तूंबा बिखर जावे। अरे तूंबड़ा री लागे फड़ाफड़ नु के मोडिया माथे में भीड़ लागे, हैंगो रे एकदम सट्टा छट करियोड़ो। हाँ, बाकी वे हेलमेट ही था बापजी, बण बण हेलमेट परमात्मा रे घर रा। उण टेम रे में वे रवाने विया। भगवान देव जी म्हारो भक्त बड़ो दुखी है, पर भगवान के नरसी ने केदार राग रो वरदान दियोड़ो। और उठे नरसी आगे बैठो, नरसी मेहतो मृदंग ताल बजावे। अरे ज्यांरी धुन गोविंद सूं लागी और राग केदारो गावे। केदार राग रो गायन करे और केवे, दर्शन दो घनश्याम नाथ, मेरी अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम नाथ, मेरी अखियां प्यासी रे। मंदिर मंदिर मूरत तेरी, फिर भी ना दीखे सूरत तेरी। मंदिर मंदिर मूरत तेरी, फिर भी ना दीखे सूरत तेरी, फिर भी ना दीखे सूरत तेरी। आंख मिचोली छोड़ो गिरिधर, आंख मिचोली छोड़ो गिरिधर, घट घट वासी रे। दर्शन दो घनश्याम नाथ, मेरी अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम। पानी पीकर प्यास बुझाऊं और नैनन को कैसे समझाऊं। पानी पीकर प्यास बुझाऊं अजी नैनन को कैसे समझाऊं, नैनन। अब तो दीदार दिखा दो स्वामी, अब तो दीदार दिखा दो प्रभु, मैं आने दासी हो। दर्शन दो घनश्याम नाथ, मेरी अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम। बोल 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 भगवान की। इण प्रकार नरसिंह जी महाराज केदार राग रो गायन करे और भगवान एक किसना खादी रो रूप धारण कर और कई तो नरसिंह जी रे लारे आवे रे, कई बात। अरे घणी देर से, घणी देर से, अरे भाग्यो थारी, अरे गाडोली रे लार। अरे बहुत देर से भाग्यो थारी गाडोली रे लार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। अरे पुरी द्वारका गैल नगर को मैं वासी। कृष्णो म्हारो नाम, जात को मैं खाती। बगल करो नी हाथ, बांसलो देऊं लगाड़ी सुधार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। मोहनदास जी बोल्या गाड़ी दौड़ेलो। नीमदास जी बोल्या तूपड़ा फोड़ेलो। अरे घणी भीड़ में, अरे घणी भीड़ में तूठे म्हारे तारे अवतार। घणी भीड़ में तूठे म्हारे तारे अवतार। गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। ओ, गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। अरे नरसी बोल्यो, म्हारे साथ तू काई करसी? पैरण कपड़ा नाय, बठे सियां मरसी। अठे ओढ़ण कपड़ो नाय, बठे सियां मरसी। अरे भाई सगा मैं जीमण जीमूं, जीमूंला दिन चार। अरे गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। अरे गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। अरे जुआड़े ऊपर बैठा सूं मैं नारिया। थे करजो आराम, दबासूं पग थारा। अरे भाई सगा मैं चोखा जीमण जीमूंला दिन चार। एक गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर चार म्हाने। गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर चार, जाणो अरे नगर चार। बोल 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 भगवान की। नरसी जी केदार राग रो गायन करियो, भगवान आया हाथी रो रूप धारण कर। दौड़ियोड़ा आवे, मलूक जान थोड़ो थोड़ो धक्को पड़तो, वो कहवे कि नरसी, ए कोई ऐंदो आदमी तो लारे दौड़ियोड़ो कलडो आवे। अपर माल घणो बिखरियोड़ो पड़ियो, लेन जातो रेला मैं। तो पियो तुम्बा उठ ले जान कहूं करे, करम फोड़ी कहूं करे। पर बे संत आपरी वस्तु रो हिफाजत करने वास्ते आपस में बातों करे, भाई कोंकड़ रो विचार है, वो आदमी ऐंदो है, अपर सामान ले जा। के पहली हाकल ऐंठी करनी जको डर जाई। खने आवतो टेम लागी, नरसी के कुण है रे? के किसनो म्हारो नाम, जात को मैं खादी। के किसना तू कठे रो है, काम कहूं करे? के पुरी द्वारका गहन नगर को मैं वासी, किसनो म्हारो नाम, जात को मैं खाती। टूटी फूटी गाडोली मैं पल में करूं तैयार। जिते दुबकी दा बैठो के मोड़ी चारू मेरू टूटोड़ी है, कूद कूद ने तैयार कर। तने डरनी जरूरत नहीं है। जिते एक जणो कहवे रे, इने रेट तो पूछो बेटी रा बापों, पया कितना लेवे? अब कोन टको ही है कोनी, नो पया कौन कितो ही बिल बणा दे तो बिल कटूं देवणो रही। के भाई तू किता पया ले? के साइयों तो म्हारी रेट बहुत हाई है, पर थे भगवान रा भगत हो जको लाख एक रुपया तो पक्का ले ले। देख रे लाख रुपया अपने में को दे के, मैं तो नौ यो पहली बार हुणियो है। के मैं तो कह थे 1.25 रुपयो देवो तो ही चल जाई, थे हो संत भगवान रा भगत हो, थारे मूं 1.25 रुपये हूँ काम कर देवो। बे के रुपयो वे केड़ो, मैं तो ई ठा कोनी। ने एक जणो के रुपयो भाई चार कुणो रो वे, थने ठा है, अई ये खाती जी इता खाता पढ़न को आवता नी। वो के थने बोलिया ठा कोनी, मलूक दा, दुबकी दा आपस में बातों करे, रुपया पांच कुणा रा वे भाई। के कुणो उणो रो मन ठा कोनी, रुपयो अगर मिल गो वे नी, तो पछे काम जमियो। आपस में कई जे बातों करी, भगवान रा भगत हमजन, भगवान के मूं तो अई तैयार कर दूं, के तो भली कूद कूद न कर। मानदास जी बोलिया गाड़ी तोड़ेला, अरे धैनदास जी बोलिया तुम्बा फोड़ेला, अने सूरदास जी के घणी भीड़ में टूटे मारी इकता रे तो तार। सूरदास जी के मारी इकता रो तोड़ दे, आगी भीड़ घणी ही, नो भळे कठूं आयो। बो के जुआड़े ऊपर बैठ हाकसूं मैं नारिया, के मन थोरी गाड़ी माथे कोन, मूं जुआड़े माथे बैठ जाऊं। जुआड़े ऊपर बैठ हाकूंला मैं नारिया, थे करजो आराम, दबासूं पग थारा। भाई सगा में सोखा सोखा जीमण जीमूं दिन चार। अरे गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो मन नगर अंजार, नगर जाणो। हाथ लगायो हरजी गाडोली रे हाथ, आय लगायो हरी गाडोली रे हाथ। रे, हाँ, सोने री पिंजनिया धर दी रेशम केरा तार। चढ़ने हरि जी करी किलकार, सण में पहुंचा दिया जूनागढ़ रे। एक जूनागढ़ में भगवान वा गाड़ी खड़ी करी, एड़ी गाड़ी बणाई, 14 करोड़ नरसी लुटाया, 56 करोड़ गाड़ी बणा दी। नरसी विचार करियो, बड़ा ही समझदार संत हा, नरसी जी बड़ा चतुर हा। नरसी जी कहवे कि भवन में तो ओ अठे गेड़ियो कर दियो बेटो, गाड़ी बणान गयो, पर गाड़ी में कीकर मायरा भरीजे? अन अठे ओ अगर गाड़ी बणाई तो मारे आवे नी, मायरो कुण भरी? निज नी ने आवणो पड़ी। के मार गाड़ी होती जड़ी कर। नरसी जी गले पर उठ पहुंचे बचे। के क्यों? के मन ठा है, आ एड़ी महंगी गाड़ी लेवड़ा ने मोर गुड़े है कोनी, एक कपड़ो रो बे। एड़ी हकरी गाड़ियों लेवड़ा अठे भूंडा दी कौम है। उन टेम रे में कहवे कि भगवान भाई बणावण वाले बिगाड़ो कितनी टेम लागे, 1 मिनट में होती जड़ी कर दी। अब भगवान को पाछा नरसी ने पहुंचा ने पाछा रवाना हो जावे। जणे कहे अब करणो कईं अपोरी भाई, एंट्री तो कीं न कीं तरीके होणी चाहिए। भाई के एंट्री हकरी करो, डरनी जरूरत कोनी। अब वे उठे गांव में हाको फूटो के बेटी जमात हेठी कर आई। नैनी बाई ने ठा पड़ गो कि मारे पिताजी आ गया। अब करणो कईं रियो। उन टेम में नरसी जी, नरसी निर्धन जाण के, नरसी निर्धन जाण के रे देरा दिया कुठोड़। सीछड़ माछर जव घणा रखे तोड़ तोड़। एक टके टकरा छिपे। उण टेम में दुबकी दा, मलूक दा, होंग दा, मोन दा, धेन दा, ओगड़ दा, बैठा बैठा केवे कि ए कऊं खावे नरसी, कि कीं नी खावे, आज गिनायतों गांव में आयोड़ा जको हगा करे मसकरी, थाने डरणी जरूरत नी है। एड़ा एड़ा ढेपा सीप्योड़ा शरीर ने हुजो दियो जगह जगह। अब नरसी जी रे मिलणे वास्ते नैनी बाई आवे के म्हारा पिताजी आगा, पण जान हमाचार तो दूं। ए पिताजी अठे क्यों आया? जाओ नैनी बाई कऊं के। अब नैनी बाई रा जेठ जी उण जमात ने देखन पाछा जान उठे कांई के बहू ने, नाच कूद ने मोडियो, नाच कूद ने मोडियो और नित रो भरे पेट। ओ बायरो कठे सूं लावे? तो बोलियो बायरो, ओ कऊं मायरा भरे? पेट पूर्ति तो मिनखों धके कूद कूद न करे। अर के मायरा भरी है। उण टेम रे में नैनी ने गुस्सो आयो। आन केवे, पिताजी ओ थे ऊंधो काम क्यों करियो? अरे पिताजी रे म्हाने लजावण आयो, पिताजी वो म्हाने लजावण आयो, म्हाने लजावण आयो, म्हाने लजावण आयो, पिताजी रे म्हाने लजावण आयो। अरे बाबुल म्हारा म्हाने लजावण आयो। माय होती तो बरती मायरो रे, ए माय होती तो बरती मायरो रे। के मायड़ी रो जायो, के मायड़ी रो जायो, पिताजी रे म्हाने लजावण आयो, म्हारा पिताजी रे म्हाने लजावण आयो, बाबुल मोरा म्हाने लजावण आयो। भरी रे सभा में करती ऊजळी रे। भरी रे सभा रे मांय करता ऊजळी रे। ए रखता मान सवायो, रखता मान सवायो, पिताजी रे म्हाने लजावण आयो, पिताजी रे म्हाने लजावण आयो। बोल बोल भगवान की। के पिताजी थे म्हाने लजावण आया, क्यों आया? थारे बठे कीं है ही कोनी। उण टेम में केवे के माय होती तो भरती मायरो, के म्हारी मायड़ रो जायो, ओ पिताजी थे म्हाने लजावण आयो। भरी सभा में करता ऊजळी, रखता म्हारो मान सवायो, ओ पिताजी थे म्हाने लजावण। इती कही, नरसी जी कहे के बेटा, तू इती देण मत कर। आवेला, के कद आवेला उण टेम में? नैनी कहवे, पिताजी सुणो मेरी बात। अरे थे केवो रे पिताजी, हाची जी थारूं श्याम धणी कदी आसी। थे केवो बाबा जी, हाची जी थारूं सांवरियो कदी आसी थे। आसी है, ओ भाई आसी, ओ घणे भरोसे आसी। अरे वो पुरी रे द्वारका वासी जी, संगी राधा रुक्मण दासी ओ। संगे राधा रुक्मण लासी जी, अरे भात बरने आसी। केवो बाबा जी, हाची जी, ओ गिरधारी कदी आसी थे। बोल भक्त भगवान की। अरे थे केवो पिताजी हाची, ओ थारो श्याम धणी कद आसी? थे इतो भरोसो करियो बैठा हो, आज भूंडो लाग रियो, मारो जेठ बार बार मने कहवे, ऊंधी हवी बातों बोले। उण टेम रे में इती बात कही नरसी के, बेटा तू इती दुखी मत हो, विने आवणो पड़ी। अरे कहो पिताजी हाची थारो सांवरियो कद आसी? के आसी बेटा आसी, वो खरे भरोसे आसी। वो पुरी द्वारका वासी, संग राधा रुक्मण लासी। अरे आसी बेटा आसी, वो खरे भरोसे आसी। उण माथे भरोसो है, वो भात भरण वास्ते थारो भात वो ही भरसी। सांवरियो नहीं आसी तो विरद किणरो जासी? भूंडो किणरो लागी? नरसी रो भूंडो नी लागे, नरसी तो उणे नाम माथे बैठो है। आज मारे कने माया री कोई कमी ही नी, 14 करोड़ रुपया उणे नाम लुटा दिया मारे। अगर वो नीवी नीवी भी, अगर उणमें हऊकारो वही नी, तो नीवी नीवी दे भाई, ब्याज बटो सब छोड़ो। 14 करोड़ बेटी अगर उणे नीवी नीवी देवणा पड़िया तो ही थारे मायरो मूं रगाबग भर देऊं, तू देण मती कर, बिने ब्याज हमेत जे उण दे दिया तो पछे थारी हात पीढ़ी तर जाई, इतरो माल वो देन जाई। तू डर मत बेटा, वो आवेला पक्को। तो नैनी बाई ने थोड़ो धीरज होयो कि भाई अपरो पिताजी कह रिया है, माला फेरण वाला है, इती बात कही है, तो पक्को आई। अब उठीनू घरे जावे उण टाइम रे में आगे जा और सबों पहली तैयार हुआ जेठ जी, देवर जी, बे जावता ही नैनी बाई रो मायनो पाड़ियो के कीकर मायरे री पूरी लिस्ट, पिताजी ने फरमान आगा कि लिस्ट तो थे थोरे दे दो, मारे पिताजी रे कहेड़ो है कि थोरे जिको मायरो भरणो है, जिकी पूरी लिस्ट बणा दे दो, के वा लिस्ट पिताजी देख लीजे कि वा की कम पड़े। थे थोरे तरफूं एक बढ़िया लिस्ट बणा दो, बा लिस्ट उण हिसाब मायरो भरी गई। अबे नैनी बाई डागले चढ़िया है और भगवान री बाट देखेगी, भाई भगवान नहीं आए तो कीकर होए। अरे भाई, मायरा री ए भूखी लाकड़िये चढ़वा ढूकी, मायरा री भूखी लाकड़िये चढ़वा ढूकी। ओ बाबा जी आछी, श्याम धणी कदी आसी। कोई बे तो मानवी आवे जीवन, अरे म्हारी बहू बीर बनावे, कोई बे तो। ओ बाबा जी, आछी जी, श्याम धणी कदी आसी। बोलो भक्त भगवान की। इतो कह्यो, नैनी बाई ने क्रोध आगो। चलो भगवान आ जाई या तो न्या चलो सरोवर री तीर जो डूबन मर जाओ इण संसार में। तो कहीं तो नैनी बाई सरोवर जावे, मौत रो विचार करो तो रवाना हो जावे। आ तो सरोवर पाणी देने वाली है माँ तो। ये नरसी बगड़ की नार री, आ तो भोले बगड़ री। अरे घड़ियो भरूं के रे डूब मरी जाऊं म्हारी माँ। ओ घड़ियो भरूं के रे डूब मरी जाऊं म्हारी माँ। मोरे भगत री लाड री, अरे माता नरसी भगत री दीवड़ी। पड़ोसन प्रेमी मने मोसा बोले रे। प्रेमी मने मोसा बोले। अब जलती में आगी लगावे म्हारी माँ तो। अरे भोलिये भगत री लाडली, अरे बाबा नरसी भगत री। बोल भक्त भगवान की। अब भगवान ने नहीं आवता देख्या, नैनी बाई के मर जाऊं और कीं नहीं करूं। उठीनूं केवे जिणी टेम रे में झीणी झीणी उड़े गुलाल भगवान रे रथ आवता, बा रथां री झणकार दीखी। विचार करियो, अब कोई न कोई आवे है। सरवरिया री तीर खड़िया नैनी नीर बहावे। माँ के जाए बीरे बिना ए माँ के जाए बीरे बिना। अरे भात बरणे आवे रे, सरवरिया री तीर खड़िया नैनी नीर आवे। ए माँ के जाए बीरे बिना वो। कुणी भात बरणे आवे जी, सरवरिया री पाल खड़ी नैनी नीर बहावे। सरवरिया री पाल खड़ी मेरी नैनी नीर बहावे। अजी लाड प्यार में पाली पोसी, बड़े घरां परणाई। करोड़पति की बेटी नैनी, एक करोड़पति री बेटी नैनी, आज बिलखती रोवे रे, आज बिलखती रोवे। सरवरिया री तीर खड़ी मेरी नैनी नीर बहावे रे। लाड प्यार से पाली पोसी, बड़े घरां परणाई मने। अरे दान दायजो दियो घणेरो, गाडा भर भर लाई मैं। अरे पास पड़ोसन हिल मिल रहती, नहीं पास अब आवे रे। आज मैं कहूँ कुण सुणे है, आज कहूँ म्हारी कुण सुणे अब सांवरिया तू जाणे रे, सरवरिया री पाल खड़ी मेरी नैनी नीर बहावे रे। बोल भक्तपुर भगवान की जय हो। अब भगवान जिण टेम रे में आवे, पधारे, त्रिलोकीनाथ राधा रुक्मण ने साथे लियोड़ा और भगवान आधी रात री टेम में जिण टेम में नैनी बाई री आ प्रार्थना सुणी उण टेम रे में कई तो जजक जागे और कई बात बणे देखो। अरे सांवरा काई पड़ियो, अरे चाकरी में चूक, निंद्रा में हरि क्यों जागिया। राधा रे, म्हारे रे भगतां रे मांई पड़ी। हे रुक्मण म्हारे रे भगतां रे मांई भीड़ पड़ी। अरे म्हारे जाणो जाणो नगर अंजार, नगर अंजार, अध रातां हरि क्यों जागिया। बोल भक्तपुर भगवान की। अरे भगवान आवे, उण प्रकार हूँ आवे, राधा रुक्मण ने साथ लियोड़ा। आवता ही नैनी रे कने भेज दे दोनों राणियां ने, राधा रुक्मण, और खुद जावे नरसी जी जठे बैठा उण जवा खा रिया उण डेरा रे। अब भगवान ने देख्या नरसी बात ही नहीं करे। करे बादीलो भगत, कह तो आऊं नहीं, आयो तो हम भी तो बात ही नहीं करे, इनो करणो कौन दियो। अचानक नरसी जी भगवान ने कहे, अरे ले जाओ श्याम थारी गांठड़ी, थे मोड़ा घणा आया। ले जाओ श्याम थारी गांठड़ी, मोड़ा घणा। ले जाओ श्याम थारी गांठड़ी मोड़ा घणा। नरसी कहवे है प्रभु, और सगां रे मेल मालिया, हाँ, और सगां रे सिरा लापसी पुड़िया न्यारी रे। ओ सांवरा पुड़िया न्यारी रे। ए नरसी भगत रे ठाडी खींचड़ी, नरसी भगत रे ठाडी खींचड़ी, आ तो लूकी न्यारी रे श्याम, आ लूकी न्यारी रे। अरे मोड़ा घणा आया रे गिरधारी, मारी लाज गमाई रे। अरे ले जावो श्याम थारी गांठड़ी, मोड़ा घणा आया। और सगां रे सिर पथरणा कंबल न्यारी रे। और सगां रे सिर पथरणा कंबल न्यारी रे। ओ श्याम मारे कंबल न्यारी रे। नरसी भगत रे फाटी गुदड़ी, ए नरसी भगत रे फाटी गुदड़ी, बीच में कारी रे श्याम थे, बीच में कारी रे। ले जाओ श्याम थारी गांठड़ी, अरे मोड़ा घणा आया। बोल गुरु भगवान की। भगवान के भाई थारी मर्जी नी तो मैं तो हो जाऊं पाछो। अरे भगवान पाछा मुड़िया, नरसी देख बेटो आयोड़ो जातो रहे, इने भरोसो नी है। अने के जे परो गयो तो नरसी मरे तो यो आवेला नी। जणे नरसी जी केवे रे सांवरिया थे यूं कई नाराज हुया है। मने री आई वा बाजी पे इता दुख दियो। अन पछा आया इन वास्ते उण टेम में केवे। ओ सांवरिया थारी काई मने वार करां, ए गिरधारी थारी काई मने वार करां। ए काई मने वार करां, काई मने वार करां, गिरधारी थारी। गिरधारी थारी कई मनवार। अन म्हारे नाही छोरा, धन म्हारे नाही। अन म्हारे नाही प्रभु, धन म्हारे नाही रे। बैठा म्हे पराये घरां, बैठा म्हे पराये घरां, सांवरिया थारी, आज गिरधारी थारी कई मनवार करां, गिरधारी थारी कई मनवार करां। बोल भक्त भगवान की। अब भगवान जावे, नैनी बाई साथे है और जा भगवान के एक सेठ रो रूप धारण करियोड़ो, दरवाजो खटखटायो और दरवाजो खटखटावता टाइम लागी। नारणो आन गेट खोलियो तो बोलो नी हेठां थारे कपड़े रा मोल। उण टाइम में केवे, एक हाथ रे कपड़े रा नारणा रिपिया है 1000। थान रा तो नारायण कोई से है न कोई। नारायण री दूजोड़ी आंख ही मीची गई के हम एड़ा एड़ा कपड़ा तो नरसी जी लेई, म्हूं तो एड़ा महंगा लेईजे कोनी। के बाने तो मैं हाथे लेन आया हूँ, थे डरो मती, हम मायरे री तैयारी करो। थोरी लिस्ट लेन आओ रा, जिको माल है, जिको थोरी लिस्ट माथे मैं मायरो भरां। आज तक लोग केवे के भाई मैं मोरी लिस्ट हूँ भरिया करो, पण मैं थाने छुट्टी दी। जिका ही अंजार आळा थे गिनायत हो नरसी जी रा, थे थोरी पूरी धापन लिस्ट बणान दीदो। तो उण प्रकार हूँ आ लिस्ट आई है। अब मायरो तो नैनी बाई रो तो पूरो वे सा 3 दिन खपूं जणा, है नी? शॉर्टकट में पूरो कर भगवान नैनी बाई रे 56 करोड़ रुपये रो मायरो भरियो और भात भरियो। उण टेम रे में भक्त लोग केवे कि हे भाई ईश्वर हर भक्त री कामना पूरी करे, पर भगवान रे ऊपर भरोसो होणो बहुत जरूरी है।